आनन्दलहरी भवानी स्तोतुं त्वां प्रभवति चतुर्भिर्णवदने प्रजानामीशानस्त्रिपुरमथनः पञ्चभिरपि न षड्भिः सेनानिर्दशशतमुखैरं यहिपतिः तथान्यैषां केषां कथय कथमस्मिन्नवसरः घृतक्षीरद्राक्षा मधुमधुरिमा कैरपिपदेर्विशिष्यान्नाख्येयो भवति रसनामात्रविषयः तथा ते सौन्दर्यं परमशिवदृढमात्रविषयः कथंकारं ब्रूम सकलनिगमागोचरगुणे मुखे ते ताम्बूलं नयनयुगले कज्जलकला ललाटे काश्मीरं विलसति गले मौक्तिकलता स्फुरत् काञ्चीशाटी पृथुकटितटे हाटकमयी भजामि त्वं गौरीं नगपतिकिशोरीमविरतम् विराजन्मन्दारद्रुमकुसुमहारस्तनतटी नदद्वीणानादश्रवणविलसत्कुण्डलगुणा नताङ्गी मातङ्गी रुचिरगतिभङ्गी भगवती सती शम्भोरम्भोरुहचटुलचक्षुर्विजयति नवीनार्कभ्राजन्मणि कनकभूषा परिकरे व्रताङ्गी सारङ्गी रुचिरनयनाङ्गी कृतशिवा तडित्पीता पीताम्बरललितमञ्जीरसुभगा ममापर्णा पूर्णा निरवधिसुखैरस्तु सुमुखी हिमद्रेः सम्भूता सुललितकरेः पल्लवयुता सुपुष्पा मुक्ताभिर्भ्रमरकलिता चालकभरे कृतस्थानुस्थाना कुचफलनता सुक्तिसरसा रुजां हन्त्री गन्त्री विलसति चिदानन्दलतिका सपर्णां किरणां कतिपयगुणैः सादरमिह शयन्त्यन्ये वल्लीं मम तु मतिरेवं विलसति अपर्णिका सेव्या जगति सकलैर्यत्परिवृत पुराणोऽपि स्थाणुः फलति किल कैवल्यपदवीं विधात्री धर्माणां त्वमसि सकलाम्नाय जननी त्वमर्थान्नं मूलं धनधनमनीयङ्घ्रिकमले त्वमादिः कामानां जननि कृत्कन्दर्पविजये सतां मुक्तेर्बीजं त्वमसि परमब्रह्महिषी प्रभूता भक्तिस्ते यदपि न ममालोलमनसस्त्वया तु श्रीमत्या सदयमवलोक्योऽहमधुना पयोदः पानीयं दिशति मधुरं चातकमुखे भृशं शङ्के कैर्वा विधिभिरनुनीता मम मतिः कृपापाङ्गालोकं वितरतरसा साधुचरिते न ते युक्तोपेक्षा मयि शरणदीक्षामुपगते न चेदिष्टं दद्याद् अनुपदमहो कल्पलतिका विशेषः सामान्ये कथमितरवल्ली परिकरे महान्तं विश्वासं तव चरणपङ्केरुहयुगे निधायान्यन्नेवाश्रितमिह मया देवतमुमे तथापि त्वच्चेत्तो यदि मयि न जायेत सदयम्
निरालम्बो लम्बोदरजननिकं यामि शरणम्। अयस्पर्शे लग्नं सपदि लभते हेमपदवीं। यथा रथ्यापाथ शुचि भवति गङ्गो गमिलितं। तथा तत्तत्पापे रतिमलिनमन्तर्मम यदि। त्वयि प्रेम्णासक्तं कथमिव न जायेत विमलम्। त्वदन्यस्मादिच्छा विषयफललाभेन नियम। त्वमर्थानामिच्छाधिकमपि समर्था वितरणे। इति प्राहुप्राञ्चः कमलभवनाद्यास्त्वयि मनस्त्वदासक्तं नक्तं दिवमुचितमीशानी कुरु तत्। स्फुरन्नान्नारत्नस्फटिकमयभीतिप्रतिफल त्वदाकारं चञ्चच्छधरकलासौद्यशिखरम्। मुकुन्द ब्रह्मोन्द्र प्रभृतिपरिवारं विजयते। तवाकारं रम्यं त्रिभुवनमहाराज गृहिणी। निवासः कैलासे विदिशतमखाद्यः स्तुतिकरः। कुटुम्बं त्रैलोक्यं कृतकरपुटः सेद्दिनिकरः। महेश प्राणेशस्तदवनिधराधीशतनये। न ते सौभाग्यक्वचिदपि मनागस्तितुलना। वृषोवर्धो यानं विषमसनवाशानिवसनं। शमशानं क्रीडा भुर्भुजगनिभो भूषणविधिः। समग्रा सामग्री जगति विदितेवं स्मररिपोर्। यदेतस्यैश्वर्यं तव जननि सौभाग्यमहिमा। अशेष ब्रह्माण्ड प्रलयविधि नैसर्गिकमतिः। शमशानेश्वासिनः कृतभसितलेपः पशुपतिः। दधो कण्ठे हालाहलमखिलभूगोलकृपया। भवत्याः सङ्गत्याः फलमिति च कल्याणी कलये। त्वदीयं सौन्दर्यं निरतिशयमालोक्य परया। भियेवासिद्धगङ्गा जलमयतनुः शैलतनये। तदेतस्यस्तस्मात् वदनकमलं वीक्ष्य कृपया। प्रतिष्ठामात्तन्वन् निजशिरसि वासेन गिरिशः। विशालश्रीखण्डद्रवमृगमदाकीर्णगोषृण। प्रसून्व्यामिश्रं भगवति त्वभ्यङ्गसलिलं। समादाय स्रष्टा चलितपदपांसुन्निजकरये। समाधत्ते षष्ठीं विबुधपुरपुङ्गेरुहदृशां। वसन्ते सानन्दे कुसुमितलताभिः परिवृते। स्फुरन्नानापद्मे सरसिकलहंसाली सुभगे। सखीभिः खेलन्तीं मलयपवनान्दोलितजले। स्मरेद्यस्त्वं तस्य ज्वरजनितपीडापसरति। इति श्रीमद्शङ्कराचार्यविरचिता आनन्दलहरी सम्पूर्णा।